पसाख्त ना सख्त खबीस्तरीन सीद अल्लाह रसूल फरमाई चे बल मुसलमान पे इजात से गुते वाल दी कि बल बसे जागे रे बल बसे खबर कवे लगिया है दादा से बेसमाना का जपीन जमीन टा दीनदारा हूं पे खुले बंदे दासदार लुआंद समाना का बेजन आफल शराक आवाबीन का हूं वो दे खुले ब्रेक न लगाऊं गीबत से गुनाह न गानी दरवेख से गुनाह न गानी अल्लाह रसूल शनस देविल तुझे ताउनश अकबरुल कबायर पटोले गुनाह से गट गुनाह शिरकियत मेरे प्लर ना फरमाना पदरे मोर शनस दे पटोले गुनाह से गट गुनाह विच दरवेख से गुनाह गानी कबीरा गुनाह दरवेख गीबत शीमत पजड़श हसद कीना बगज बल तकलीफ रसावल बल मोल दौलत चाल जोड़ावल हरम दान दी चिया केर मौत के बेदा हरम दी दान दी अल्लाह पे जात में कसमी चिद असल पनोम बंदे नकल हर सवेदागा हरम दी चनोम दे असल वर्ग जदा असली एक नंबर शायदा पैसे दे असलो खोले शाही नकल वेर कवे दादा खपला रेजी हारो मावे लागिया दो किम जोई मेजर साम की किमे मां किम तरफ ता गोरी चे दख तरफ ना इंशाल्लाह हरोम उरेर सरा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ताइफ पशार से देमरा पकोणी विश्ते जा सुमनेवल रब पजालाल शरो गए फरिश्ते रोगले यारा सा ताइफ शार पर मिलाओ कोई चे ना आया कदानी दीप बल बचे से की मोहम्मद मुस्तफा दे ताइफ मशरिकीन माफ काई ना ना दुआ उरीना चे यो मेरे पिए राउदली आयो उरेर बल उरेर न माफ काई खाई दे उरीना यो उरेर बल उरेर न माफ काई जोई में किम जोई में सारा सीखता मामलात में सीखती माशरात में सीखती अखलाक में सीखती मेरे पलोर रोजी दी नुआ नसल में पलियारदा नुआ नसल पटोले सबक से सख्त गुरों तरीन सबक दी नवी नसल इस्लाह कौल दी नंद मिर्ज खपले बल बचे सारा फिक्र स्टाचे मो बचाई सकाई पटोले ना सख्तरीन गुरोन सबक पमाशरा से आदि रिपिए गटल नदी खुदा बंदे लेवाना पेश मस्दिरे कौल नदी हारा कवायशी मस्दिरा तालीम हासिल अवल नदी गुरोन सबक तिखपले बल बचे तरबियत कौल नदी हमें सोच कड़ा चे मो बल बचा सकाय दख नवी नसल ना सबोदा पदग या तक्षणी कदा जोड़ हुई इधर दे यार खबर ना दे अल्लाह खौफ हो येर तेजी वो खाल कोई जोड़ाई उदा का औरानी बेच पदग से क्षणिया बे औरानी काई मेरा जोइना को प्रेश दा तखपले बल बचे फिक्र कौल इस्लाह कौल खैर खबर हो खुस्तल इज्जतमंद दड्डरा अहम मसला दो पदाश में डेर सुस्ती पदे रमजान से पयोजे से अफ्तारी प्रोग्राम तशव अगर बार रब्ता कौला मौली से किम जोई तर से दलोस्ता जुमस दरा किम गाड चलो डेर और एक ब्रेक वॉल डेर तेज मोटल चीज वक्त तो उधर थे विची वा बड़ी शजीना दो लो सिरो को मशम टेम दा हर सरचीगा न की मौली से मोटल चिरेगा दो अर्शिगा में कड़ला उरस्ते मोसर अक्षण से दला बुढ़ी शजीना पश्तना में कौला दिकड़े से शायद कौल चिरे खैर लीरता दे इधरो उड़ाओ काने उई रड़ल विच ना बल बचेता में बचिया जोन ता में मस्दिरे दे परार वातली वाह खाला मूर्तो से वेले तो बचियो नष्टा विच मौली से बियो बचाई में हो विच डेर नाजावला में स्तर कड़ा विच खोचो दमे उड़ताओ को विच वालो खो आखिर से दे केर ना उशान केर ना उयत वकारेर ता उतरिले मोर दल जे बिया विच दे जता खबर रोगला
چې زړه مې ازور شریک وي چې بد دعا مې کوله وي چې کینسر په ولګې د مړ مور تل چې عادت مبارکه میاشت رمضان دو چیرې چې نه رب دعا ورته ونه کې کني بیا وژړل میر وی چې زمونه سبا وخت چې مزدیره ته د کیر نه روزو بیاوال د بچی غبر تروشو بیاول شې ډیر الاته ورونه چې الله معافي دینه د پیدلا وی چې وګا چې سیاه بیا بچی په قبر باندې ورته مېر نن د بچی سره دا سلوک دې زوی ته د خبره ویل رسیدلی او چې دا مېر د بچی د کیر نه تړلی و د مېر او د پلور د بچی ته دمر احترام ورکای چې د آداب سپېړی اندور لګی کړي او د اخلاق او د تربيات په طرف باندې سوچا نه دا کړه چې مو بچی نه چې سبوت مستقبل چې چړای جوړ شي عزتمن د خپل بل بچی نه د فکر وکي مدرسه او د مولانا طالبونه څنګه کنه رايو کني لشکې ډېر رنگ په چړاوي